सिद्धिदात्री भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। बोल जगदंबा देवी की जय। श्री रामराव महाराज की जय। शिव भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। बोलो राम रे राम राजा रे। संत महात्मा के गे। हा। रामाच्या नावाने कोण वाया गेले? पाषाण तारिले भवसिंधू। वा रे भाई वा वा। अर जना भगवानेर नामेती भाटा सरीकी चीज तरच। हा। अर मानव तो जरूर भगवानेर नाम जर लिय। लिय, लिय। जरूर संकटेर माई भगवान ओन साथ दिय। देवारो। आसो साधु संतेरो विचार छ, साधु संतेरो विचार छ। रण वो प्रभु रामचंद्रेर गजर किदे। हा। ओर उपेती शाही क्षेत्र पुराण चार वेदेरो मालक गणनायक छ। हा, हा। ओर हकारे शिवाय कार्य सिद्धीन जायनी, सिद्धीन। गणनायका। पोलीस पाटील गजानन। अतराई बी? हा। गजानन, हा, 50। हा, हमार गामेरो गजू पटले अरुण डकरे। डकरे। ए पटल्या सामुती हमेन 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हा। के प्रभु, हा। तू दयारो सागर छी, बुद्धिरो भंडार छी। छी रे बाप। 66 पुराण, चार वेदेरो मालक छी। हा, हा। हर कवीर गाथा तारे शिवाय उपडेनी करतानी प्रथम तोन कवीरो वंदन, कवीरो। वंदन। एर नंतर हा। भजन छ। हा, लावे। हा। सेवादास महाराजेन वंदन कराती शब्देरे माई। हा। का की आपणे दिल भारतीय बंजारा समाजेरो देव छ। हा। और ये कार्यार माई हकारे शिवाय सीधे जाय नी। कार्य सीधे जाय नी, सीधे न जाय नी। हा। सेवा भाया कीदो भजन। सेवादास महाराज। दिना। सखा भिका पंत्यान सोबत लेताणी। हा। सरसी सागरा खोळारे माई। हा। पाणीर थाळी। थाळी। हाटारो नंगारा। वजायो। काकरीर झांज। हा, बणायो। ए पर भजन जगदंबारो बोलो, जगदंबारो। बोलो। बोलतू बोलतू जिलक्या पर प्रसंग काई घडो? काय रे? महेश प्रकाश राठोड, रेवाळो हरणी हूँ। महेश। हा, महेश प्रकाश राठोड। डोकरारो पोतो। डोकरारो पोतो, रेवाळो हरणी। हा। ओर सामुती 101 रुपयारो बहुमान छ। हा। भूक लागेगी। सेवादास महाराज। हा। भजन बोलतू बोलतू जिलक्यान भूक लागी। लागी, लागी। बापू, हमनेन काईतरी खरा। खरा रे। सेवा भाया भलते भजनेरे माई सेवा खराताणी मा मर्यामान भोग लगायो। हा, हा। पक्का पक्का पंत्यान धापन खरायो। खरायो। कारण हमार बाप दादा कत सेवादास महाराजेरो भजन। हा। 1 रुपयेरो भोजन, 1 रुपयेरो। हा, भजन वेगो नानो। हा। ओ, हा। देवी देवतान हाक मार लीधे। लीधे, लीधे। अब आपण आपणे जीवन कती सांभू बळा। हा। हा, उल्हास यादव हमारो भेनोय। ओर सामुती 21 रुपयारो बहुमान छ। रमेश यादव माळुंगी। हा, रमेश यादव, रेवाळो माळुंगी। ओ भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ। हा। ए जो नानो। हा। चंदू भिया चलो गो। चलो गो, आपण बी जायवाळ छा। आपण बी जायवाळ छा रे। हा, आपणे पर छडी तोलच मेलो। हा, छ। हो। हा। कारण संत के गे। हा। देह काळाचे रे धन कुबेराचे। हा, इथे काही नाही लागो मानवाची। हमार काई छेनी, आपण थोडा दनेर पामणी छो, एक दन जागली आपणी बी उठेवाळ। उठे। वाळ। भजन कचा। हाव। दया काळे का करी दिवडा, पाणी रो बुडबुडा रे। दया काळे का करी दिवडा, पाणी रो बुडबुडा रे। असो छ काई? छेनी, छेनी। छेनी, छेनी। म हजारो रंगेरी याडी जोडी मोजो छ। हा। अब ई भिया कोई परभाती के उठन मुंडो धोयो कच। हावनी। हो। हाव। आणि ये अशोकन ये वावरन न केतो लारती मरगो। हा, ये काई मोत छ? हा, वो लकच मेलो छे वो। अरु केतो आहे नी। हा। सखे सखेरी सोबत जोडी। दोई मन समागमे। आजो जन्म पुन्हा। आवगे। आवगे। दकेनी ओतराज मानणो लाग। हाव। सकेनी ओतराज मानणो लाग। जरूर। गरिबीनी ओतराज मानणो लागत। हावनी। आरिंबीनी बी ओतराज मानणो लागत। हा। आणि सेवाचं समाधान करतानी हा, हा। खुले हातेती जाणो छ, खुले हातेती। जाणो छे। कर जीवड़ा ई हातेरो भूमि पर पावणोच करन हमारो बच्चू महाराज। चंदू काकार भतीजो। हा। चंदू काकारो भतीजो। लोणीवाळो। लोणीवाळो। हा। और सामूती सुद्धा 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। हा। हा। आचो करो, भला करो, करो अगर मत करो। हावनी। मरण जाणो जरूर छ, मरण जाणो। जरूर। हा, हमारो गजू पाटील। अरुण डकरे। अरुण डकरे। पुन्हा रे सामूती 51 रुपयारो बहुमान छ। खरोखर ई जीवड़ा ई भूमि परेरो पामणो पकेरू छ। हा। एक दन हातेती लादेवाळो, एक दन लादे। हा। आचो करा, भला करा, करा मत करा। हावनी। पण जे देशेती आये छा, ओ देशेन जायवाळ। ओ देशेन होटो जरूर एक दन जाणो छ, जरूर। जाणो छ। आणि ई काळ केनी छोडेवाळो छेनी, छोडेवाळो। कारण भजन छ भिया। हा। कोनी टाळो काळेर वाटेन, कोनी टाळो काळेर वाटेन। पडल्या 50. अरे बाप, पाटील, लई झाले हो. हा, गजू पाटील. अरे तू अरुण डकरे. तू कितीक दिवस आहे म्हणून तुले देऊन राहिले. हा, 51 रुपयारो बहुमान छ. हा, हा. की मनक्या आतेती जरूर ये घरेन छोडन जायवाळो छ.